और कह देणा के माँ कुंती तो मैं जण के भी पछता री सै। कह देणा के माँ कुंती तो मैं जण के भी पछता री सै। ओ जा कृष्ण कह दिए मेरे उस बेटे धर्म जुआरी से। कह देणा के माँ कुंती तो मैं जण के भी पछता री सै। कह देणा खरी माँ कुंती तो मैं जण के भी पछता री सै। अरे, ये बात भाई, वो। अरे इस तै अच्छी बाँझ भली मैं शेर समझ के जण बैठी। सिंह पिता और सिंह पति मैं स्यारों की माँ बण बैठी। सिंह पति और सिंह पिता मैं स्यारों की माँ बण बैठी। अरे 100 बेटों को जण गंधारी घणे घमंड में तण बैठी। मैं हस्तिनापुर की महारानी थी, आज भिखारण बण बैठी। हस्तिनापुर की महारानी थी, आज भिखारण बण बैठी। अरे पाँच पाँच को जण के भी मैं, पाँच पाँच को जण के भी मैं हर टुकड़े खा री सै। कह देणा माँ कुंती तो मैं जण के भी पछता री सै। कह देणा खरी माँ कुंती तो मैं जण के भी पछता री सै। अरे धर्मराज से। धर्मराज से न्यू कहिए, जुए के दाव लगाए जा। भीम बली से कह देना, धरती का बोझ बढ़ाए जा। भीम बली से कह देना, धरती का बोझ बढ़ाए जा। अरे कह देना अर्जुन से कृष्ण हवा में बाण चलाए जा। नकुल और सहदेव से कहना घोड़े गाय चराए जा। नकुल और सहदेव से कहना घोड़े गाय चराए जा। अरे मेरी ओड़ ते माफी मांगिए, मेरी ओड़ ते माफी मांगिए उस द्रौपद राज दुलारी से। कह देना के माँ कुंती तो मैं जण के भी पछता री से। कह देना खरी माँ कुंती तो मैं जण के भी पछता री से। कन्हैया, लाखां भवन जलावण की। भीमसेन को भरा कटोरा, जहरी खीर खिलावण की। ओ, भीमसेन को भरा कटोरा, जहरी खीर खिलावण की। ओ धर्म खिलाड़ी बना जुए का, हारे दाव लगावण की। मेरी पुत्र वधू का चीर हरण और केस खींच के ल्यावण की। ओ, पुत्र वधू का चीर हरण और केस खींच के ल्यावण की। ले उठा आज गांडीव गदा, ले उठा आज गांडीव गदा, कुंती भी ऐसा चाह री से। कह देना के माँ कुंती तुम्हें जण के भी पछता री से। कह देना के माँ कुंती तुम्हें जण के भी पछता री से। इस रागनी पर खुश होकर के आदरणीय देवकरण यादव जी, प्रधानाध्यापक बैरोज की ढाणी, 500 रुपए से पार्टी का सम्मान करें। एक बार जोरदार ताली। आदरणीय रमेश तक्षक, श्रीमान रमेश तक्षक, सरपंच जाट बहरोड से 500 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। डॉक्टर मोहनलाल सरपंच भुनगड़ा से, वो भी 500 रुपए देकर के हमारी टीम का सम्मान कर रहे हैं। सभी का बार बार धन्यवाद, बार बार धन्यवाद। आइए। प्रेमी सज्जनों, लास्ट कली के द्वारा न्यू कहने लगी कुंती कि रे कृष्ण, जाके न्यू कह देना पांचों पांडवों से कि अगर तुम्हारे अंदर एक क्षत्रिय का खून है, अगर अपनी माँ के दूध का कर्जा उतारना चाहते हो, तो दुर्योधन से सारे अपमान का बदला जाके ले लो। और लास्ट कली में न्यू कहने लगी, कैसे बताया? अरे छतरानी का दूध पिया तो मत ना दूध लजा देना। मेरे दूध की कीमत बेटो रण में जाए चुका देना। मेरे दूध की कीमत बेटो रण में जाए चुका देना। ओ दुर्योधन के दुष्कर्मों का सारा मजा चखा देना। रतन वीर ना आँच सांच को सही मिसाल जचा देना। रतन वीर ना आँच सांच को सही मिसाल जचा देना। अरे कुंती तो रो लई बहुत अब, कुंती तो रो लई बहुत अब, गांधारी की बारी से। कह देना फिर माँ कुंती तुम्हें जण के भी पछता री से। कह देना फिर माँ कुंती तुम्हें जण के भी पछता री से। ओ जा कृष्ण कह दिए मेरे उस बेटे धर्म जुआरी से। कह देना के माँ कुंती तुम्हें जण के भी पछता री से। कह देना के माँ कुंती तुम्हें जण के भी पछता री से। मैं तुम्हारे पास एक जरूरी काम से आया हूँ। कैसा जरूरी काम? और जरूरी काम यह है कि मैंने लाख बार समझाया दुर्योधन, लेकिन अपनी आदत से बाज नहीं आया। क्या हुआ? युद्ध होना निश्चित है। कल युद्ध होना निश्चित है। और कल के युद्ध में अगर अपने पांचों बेटों को दुनिया में जिंदा देखना चाहती हो, तो? तो एक काम करना होगा। कौन सा काम? कि जो भेद तुमने आज तक अपने सीने में छुपा करके और दबा करके रखा, आज उस भेद को, उस राज को खोलने का वक्त आ गया है। लेकिन कृष्ण, हाँ। मैं ये भेद कैसे खोल सकती हूँ? तुझे तो सब मालूम है। कौरव दल की सेना का सेनापति कोई और नहीं, कोई गैर नहीं। कौन है? बल्कि कर्ण को बना दिया गया है। क्या? हाँ। और कल के युद्ध में अगर कर्ण उन पांचों शक्तियों को लेकर के सामने आ गया, तो कल के युद्ध में तेरे पांचों बेटों का सफाया कर देगा। नहीं, अगर तू कहता है और अगर वो वक्त आ गया है, तो मैं जाके कर्ण को वो भेद बता दूंगी। वो सारा भेद, वो सारा भेद बता दे जो अब तक तुमने छुपा के रखा है। और वो क्या क्या बताना है? क्या बताना है, और अगर बताऊंगी भी जाके तो क्या फायदा हो जाएगा उससे? फायदा तो बहुत होगा, लेकिन जैसे जैसे मैं कहूं, मेरी बात को गौर से सुन ले। बोल कृष्ण। सुन ले मेरी बात। और उस कर्ण बलि के क्या? धोरै जाके हाँ, हाँ। अरे तू तो भेद खोल दे सारा। फिर? वो साथ हमारे हाँ। आ जावेगा। हाँ। तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। कर्ण बलि के धोरै जाके, कर्ण बलि के धोरै जाके, भेद खोल दे सारा। वो साथ हमारे आ जावेगा, तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। अरे अब समझौता अरे अब समझौता ना हो सकता, अब समझौता ना हो सकता। अरे बाज उठी रणभेरी। अरे दुर्योधन ने क्या? दुर्योधन ने क्या? एक सुनी ना, बात ना मानी मेरी। बात ना मानी मेरी। अरे भीष्म द्रोण, भीष्म द्रोण गुरु कृपा चारी ने कही भतेरी। अरे उसने सबको, उसने सबको ठुकरा दिया, मौत शीश पे घेरी, ये मौत शीश पे घेरी। बिना युद्ध के नहीं दिखता, बिना युद्ध के नहीं दिखता कोई भी अब चारा। वो साथ हमारे आ जावेगा, तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। पांचों पांडव तेरे भाई हैं, तो दुर्योधन की तरफ से नहीं, अगर युद्ध करना चाहता तो अपने भाइयों के साथ मिलकर के दुर्योधन की सेना से युद्ध कर। ये सारी बातें उसे जाकर के बता दो। कन्हैया। हाँ। अरे दुर्योधन के साथ तो भीष्म, द्रोण, ये कोई छोटे मोटे योद्धा नहीं है। जो वो भी दुर्योधन के साथ है तो फिर करण की क्या जरूरत है? पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, नीतिवान विदुर, सभी उसके साथ हैं। हाँ। लेकिन उनकी मजबूरी है, वो साथ तो देंगे पापी दुर्योधन का, लेकिन दुर्योधन से ज्यादा उन्हें पांचों पांडव प्यारे हैं। और सुन मेरी बात, आगे क्या क्या करना है तुम्हें। क्या करना है? सुन लो। ये बात है भाई। और भीष्म द्रोण साथ देंगे, भीष्म द्रोण साथ देंगे उस पापी दुर्योधन का। और इनको पांडव, हाँ? इनको पांडव प्यारे सै, इन्हें ना खतरा जीवन का, इनसे ना खतरा जीवन का। अरे तेरे पांचों बेटों पे, क्या? तेरे पांचों बेटों पे ना झटका झिले करण का। और सच पूछो तो, सच पूछो तो वो ही प्यारा पांडु के प्राणों का, पांडु के प्राणों का। सारा झटका मिट जावेगा, सारा झटका मिट जावेगा, वो दे दे साथ हमारा, साथ हमारे आ जावेगा तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। ये बात है भाई। अरे कुंती बुआ, अरे कुंती बुआ, चाली जा, इब मत ना देर लगाइए। अरे बड़े प्यार तै, बड़े प्यार तै क्या? पास बिठा के तू उसने समझाइए, तू उसने समझाइए। अरे उसकी जन्म कहानी का, हाँ। उसकी जन्म कहानी का तू सारा भेद सुनाइए। अरे पांचों पांडव, पांचों पांडव भाई तेरे जाके उसने बतलाइए, जाके उसने बतलाइए। हो, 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 न्यू कहिए छोटे भाइयों ने, न्यू कहिए छोटे भाइयों ने, वो दे दे करण सहारा। साथ हमारे आ जावेगा तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। हो, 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 हो। ला, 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 ला। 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 ओ, ला, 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 ला। बुआ कुंती। हाँ कन्हैया। ज्यादा देर लगाने का ये काम नहीं है। ठीक है, मैं तेरी बात समझ रही हूँ कृष्ण, लेकिन मुझे कर्ण के पास जाने से पहले ये बता दे कि मैं जाके कर्ण को सारा भेद भी बता दूं, उसे खूब समझाऊं बुझाऊं। हाँ। लेकिन मेरे सारा भेद बताने के बावजूद भी अगर कर्ण मेरी बात नहीं माना तो? हाँ। अगर उसने भाइयों के साथ आने से इनकार कर दिया तो क्या करना है मुझे? ये बात बिल्कुल सच है कि अगर भेद बताने के बावजूद भी वो तुम्हारे साथ आने के लिए तैयार ना हो, तो क्या करना है मुझे? तो तुम्हें आखिर में तुम्हारे पास एक हथियार और होगा। क्या? कि उसको पास बैठा करके लाड प्यार से समझाना। हाँ। और ना माने, ना माने तो कर्ण दानी नहीं, महादानी है। हाँ। और सूर्य निकलने से पहले जाना। हाँ। अगर वो ना माने तो कर्ण दानी नहीं, महादानी है। कर्ण के पास पांच बाण हैं, पांच शक्ति हैं, और वो पांच बाण, वो पांच बाण किसी और का कुछ नहीं बिगाड़ सकते। वो पांच बाण हैं तो पांच पांडवों का काल है। क्या? वचन भरवा लेना और झोली पसार करके दान में वो पांच बाण मांग लेना, फिर भी तेरे पांचों बेटे जिंदे रह जाएंगे। अच्छा, हाँ। करण, मैं जल्दी ही जाऊंगी। क्या करण मुझे वो पांचों बाण दे देगा? सुनो। सुनाओ। तुम्हें क्या और करना है? क्या करना है? अगर हमारे संग आणे में, अगर हमारे संग आणे में करे वो आनाकानी, तो? फेर वचन, हाँ। फेर वचन भरवा लीजे, वो वीर बड़ा सै दानी, वीर बड़ा सै दानी। और प्राण दान, देख प्राण दान, क्या? पांचों का मांग ले, हाँ। ना होगी फिर हानि। और इस तरियां तै, इस तरियां तै तेरे बेटों की बच जागी जिंदगानी, बच जागी जिंदगानी। ओ, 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 खोल सुना हरे राम फैसले, खोल सुना हरे राम फैसले, भेद तू न्यारा न्यारा। साथ हमारे आ जावेगा तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। कर्ण बलि के धोरे जाके, कर्ण बलि के धोरे जाके भेद खोल दे सारा। साथ हमारे आ जावेगा वो तेरा बेटा प्यारा, तेरा बेटा प्यारा। जोरदार। आओ, आओ महारानी कुंती, आओ। कर्ण के शिविर में तुम्हारा भव्य स्वागत है। ये सूत पुत्र, ये सूत पुत्र कर्ण तुम्हें प्रणाम करता है और तुम्हारा स्वागत करता है। तुम्हारा स्वागत और तुम्हारा प्रणाम मुझे स्वीकार है कर्ण, लेकिन आज जो ये महारानी कुंती तुम्हारे सामने खड़ी है, हाँ। वो आज तुम्हें एक भेद बताने के लिए आई है। क्या भेद? क्या भेद? हाँ। यही भेद कि जिसे तुम बार बार अपने मुख से महारानी कुंती, महारानी कुंती कह रहे हो, हाँ। वो महारानी होने के साथ साथ तुम्हारी सगी माँ भी है कर्ण। ये कुंती तुम्हारी माँ है बेटा, ये कुंती। कौन कहता है कि तुम मेरी माँ हो? मैं कहती हूँ। कौन कहता है कि मैं तुम्हारा बेटा हूँ? मैं कहती हूँ। तुम्हारे कहने से कुछ नहीं है, पहले मेरी बात सुनो। कहो कर्ण। एक पांडु, एक पांडु की रानी महारानी, एक पांचों पांडवों की माँ, एक मामूली से सूत पुत्र की माँ कैसे हो सकती है? कर्ण, तुम मुझे महारानी कुंती ना कहो अपने मुख से। मुझे माँ कह के बोलो करण। सुनो मेरी बात। बोलो। मैं तुम्हें माँ नहीं कहूँ। अरे हाथ जोड़ प्रणाम करे तुझे। क्या? अरे ये राधा सुत दानी। हाँ। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी हो। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। अरे हाथ जोड़ प्रणाम करे रे, हाथ जोड़ प्रणाम करे तुझे ये राधा सुत दानी। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी हो। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। ये बात है भैया, बहुत अच्छे। हाँ। अरे मैं मामूली अरे मैं मामूली सूत पुत्र है, मैं मामूली नहीं। सूत पुत्र, तन्ने कैसे कह द्यूं माता? सूत पुत्र ना सूरज सुत म्हारा, माँ बेटे का नाता। सूत पुत्र ना सूरज सुत म्हारा, माँ बेटे का नाता। तू क्यों हमदर्दी दिखा रही, या तो भेद समझ ना आता। दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। अरे सिर नीचा क्यों कर रख्या रे, सिर नीचा क्यों कर रख्या, तू तो पांडु की महारानी। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। ओ माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। हो, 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 हो। और पिता अधिरथ है मेरे। अरे पिता अधिरथ है मेरे, पिता अधिरथ है मेरे। राधा ने गोद खिलाया। राधा ना तू कुंती सुत, मन्ने पेट फाड़ के जाया। ओ राधा ना तू कुंती सुत, मन्ने पेट फाड़ के जाया। क्यूकर मैं ठुकराया। कुआरी ने, अरे कुआरी ने, अरे कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया रे। कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। अरे तेरे जैसी आज तलक री, तेरे जैसी आज तलक ना देखी बेटे खाणी। माता कह के बोल लाडले, खटके तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, खटके तेरी वाणी। क्या मैं तुम्हारा बेटा हूँ और तुम मेरी माँ हो? हाँ करण। तुमने ही मुझे 9 मास गर्भ में रखा। हाँ बेटा। अपने खून से सींचा और मुझे पैदा किया। हाँ करण। छाती पे पत्थर रख करके संदूक में बंद कर गंगा नदी में बहा दिया। हाँ बेटा। तुमने मुझे, लेकिन तुमने बहुत अच्छा किया मेरे साथ। तू तो एक माँ नहीं, तू तो एक हत्यारी माँ है, तू तो एक बेटे खाणी माँ है, तू तो एक पापण माँ है, तू करण की माँ नहीं। तेरा जो जी चाहे तू मुझे कह सकता है, क्योंकि मुझे भी पता है कि मैंने तेरे साथ अच्छा नहीं किया। और ये भी मैं जानता हूँ किशन के भारी चोट लगी, मेरे जीते जी पे क्या बन गई। तू मतलब खातर बेटे खाणी आज करण की माँ बनी। नहीं करण, मेरा तुझसे ऐसा कोई भी मतलब नहीं है। मैं कोई तूने मुझे 9 मास गर्भ में रखा, तूने मुझे 9 मास गर्भ में रखा, तो सुन ले मेरी बात। कहिए करण। कि 9 महीने तक रख्या गर्भ में, तने पाया कष्ट भतेरा री, तने अपने जीवन में करया चांदणा, मेरे जीवन में करया अंधेरा री। और जा, मैं तेरे लेके वा दिन मर गया, जब ठा गंगा में गेरया री, जब ठा गंगा में गेरया री। लेकिन मैं जानता हूं कि मेरे पास सूर्य निकलने से पहले कोई आता है तो कुछ मांगने के लिए आता है, और जिसने भी तुम्हें समझा करके भेजा है, मैं उसको भी सलाम करता हूँ, उसको भी प्रणाम करता हूँ। मैं किसी मतलब से तेरे पास नहीं आई करण, मैं तो तुझे मनाने के लिए आई हूँ बेटा। अच्छा? हाँ। मतलब से आई हो, आई हो, और वो कौन सा मतलब होगा, वो तुम्हारे मुख से शब्द अपने आप आ जाएंगे। सुन ले मेरी बात। कह दे करण। तू मतलब खातर इस रिश्ते ने, मतलब खातर इस रिश्ते ने याद दिलावण आई। अपने दिल के टुकड़े ने मैं आज मनावण आई हो। अपने दिल के टुकड़े ने मैं आज मनावण आई। अरे मेरे दिल पे चीरा दे के, मेरे दिल पे चीरा दे के नमक लगावण आई। पांचों पांडव, पांचों पांडव तेरे भाई हैं, मैं न्यू समझावण आई हो। पांचों पांडव तेरे भाई हैं, मैं न्यू समझावण आई। अरे मांग लिए अरे मांग लिए क्या चाहिए तने, अरे मांग लिए क्या चाहिए तने, तू तो खोल बता परेशानी। माता कह के बोल लाडले, खटके तेरी वाणी हो। माता कह के बोल लाडले, खटके तेरी वाणी। हमारा बेटा। हाँ बेटा। पांचों पांडव तुम्हारे पुत्र मेरे भाई हैं। हाँ, मैं तुझे यही तो कहने के लिए आई हूँ कर्ण, कि वो पांचों पांडव तेरे भाई हैं, तू उनका बड़ा भाई है। ठीक है। और अगर तू युद्ध करना चाहता है, हाँ, तो अरे दुर्योधन की तरफ से नहीं, अपने भाइयों की तरफ से युद्ध कर कर्ण, क्योंकि मैं नहीं चाहती कि तुम भाई भाई आपस में लड़ के मर जाओ बेटा। मैं जीऊंगा तो दुर्योधन के साथ और मैं मरूंगा तो दुर्योधन के साथ। नहीं जाऊंगा तुम्हारे साथ और नहीं लड़ूंगा पांचों पांडवों के साथ होकर के। लड़ूंगा तो उनके सामने आकर के लड़ूंगा, उनका सामना करूंगा। लेकिन, लेकिन तू मेरी माँ बनने को आज आई है। अगर तू मेरी माँ थी तो उस दिन कहाँ गई थी कि स्वयंवर द्रौपदी का जब हो रहा था, राजा द्रुपद ने बड़े बड़े राजा महाराजाओं को धमका दिया और कह दिया कि शायद पृथ्वी योद्धाओं से खाली हो गई, मीन बींधने के लिए कोई तैयार नहीं, किसी योद्धा में इतनी ताकत नहीं। भरी सभा में मैं खड़ा हुआ, आगे बढ़ा, मैंने धनुष उठाया, धनुष पर बाण चढ़ाया, लेकिन द्रौपदी आगे आई और उसने एक बात कह करके मुझे धमकाया कि तेरे साथ मैं शादी कर लूंगी, तू बाण को थाम बता पहले, और फेर बींधिए मीन, मुझे माँ बाप का नाम बता पहले। तू मेरी माँ थी तो उस दिन कहाँ मर गई थी? तू आगे बढ़ करके ये कहती कि कर्ण मेरा बेटा है और मैं कर्ण की माँ हूं, कर्ण बींधेगा मीन। लेकिन भरी सभा में द्रौपदी ने सूत पुत्र कह करके धमकाया मुझे, आगे बढ़ करके दुर्योधन ने छाती से लगाया मुझे। आज अंग देश का राजा दुर्योधन ने बनाया मुझे, दुर्योधन ने बनाया मुझे। साथ दूंगा तो दुर्योधन का दूंगा। जाओ। नहीं करण। अब जाओ। कैसे चली जाऊं? मैं तुझसे कुछ मांगने के लिए आई हूँ करण। हाँ, हाँ। अब मांगने के लिए आई हो? क्या मांगना चाहती हो? यही मांगना चाहती हूँ सबसे पहले कि तू अपने भाइयों का साथ दे करण। नहीं दूंगा। तो क्या मैं चली जाऊं तेरे दरवाजे से? जा सकती हो। तुमने जो बताना था वो मैंने सुन लिया। करण, मैंने सुना है कि सूर्य निकलने से पहले जो भी दानवीर करण के दरवाजे पे आता है, हाँ। वो कभी खाली हाथ नहीं जाता और मैं भी नहीं जाऊंगी। और तुझसे कुछ मांगने के लिए आई हूँ, क्या तू मुझे दे सकता है? हाँ, जो मांगोगी वो मिलेगा। लेकिन अगर मैं जो मांगू तू दे सकता है तो पहले मुझे वचन दे दे करण। वचन देने से पहले एक वचन ले लेना चाहूंगा कि चाहे कुछ भी मांग लेना, लेकिन एक चीज नहीं दूंगा। क्या? वचन भर लो कि हाँ, मैं एक चीज छोड़ सकती हूँ। हाँ, मैं वचन भरती हूँ कि जो तू कहेगा मैं वो छोड़ सकती हूँ। और जो तुम मांगोगी मैं वो दे सकता हूँ। ठीक है करण। हो, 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 मन्नै आज तलक अपने दर तै, मन्नै आज तलक अपने दर तै कोई खाली ना लौटाया। भीख घाल दे झोली में, मन्नै यो पल्ला फैलाया रे। भीख घाल दे झोली में, मन्नै यो पल्ला फैलाया। अरे दुर्योधन का साथ ना छोड़ूं, दुर्योधन का साथ ना छोड़ूं, जा मांग ले और बकाया। मेरे बेटों की जान बख्श दे, कर दे मन का चाह्या रे। मेरे बेटों की जान बख्श दे, कर दे मन का चाह्या। और कलम उठा हरे राम फैसले, कलम उठा हरे राम फैसले। कलम उठा हरे राम फैसले, कलम उठा हरे राम फैसले। तू लिख दे धर्म कहानी। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। और हाथ जोड़ प्रणाम करे, हाथ जोड़ प्रणाम करे, ये राधा सुत दानी। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। हो, माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। करण। कहो महारानी कुंती। तुम्हारे पास गुरु परशुराम के द्वारा दिए हुए पांच बाण हैं, हाँ। जिनमें मेरे पांचों बेटों की जान है, वो पांचों बाण मुझे दे दे कर्ण। जाओ, तुम्हें पांचों बाण दिए, लेकिन आज भी तुमने मेरे साथ में छल किया और आज भी तुमने एक माँ वाला फर्ज नहीं निभाया। एक बात का जवाब दे दे। क्या करण? कि क्या तुझे रास नहीं आया कि आज कौरव दल की सेना का सेनापति कर्ण बन गया? शायद तुमसे देखा नहीं गया। हाँ, नहीं देखा गया। तुम्हें दान मांगना था तो आज से पहले कहाँ मर गई थी तू? उस दिन दान मांगने आती, लेकिन आज क्यों कर आई? क्योंकि मैं नहीं चाहती कि भाई भाई आपस में लड़ के मरें, और तूने मेरी बात मानने से इनकार कर दिया करण। इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, कि इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, और जिन बाणों पे गर्व मुझे, वो बाण मांगने आई है। लेकिन एक बात का जवाब और दे दे कि तू कहती है कि तो एक तरफ कि पांचों पांडव तेरे भाई हैं और तू छठा बेटा मेरा है। हाँ। कि इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, जिन बाणों पे गर्व मुझे, वो बाण मांगने आई है। जब छह बेटे हैं तेरे, जब छह बेटे हैं तेरे, पांच के तू प्राण मांगने आई है, और बाणों का तो जिक्र करण की, तू जान मांगने आई है। नहीं बेटा। तू जान मांगने। नहीं करण, अरे वापस ले ले ये पांच बाण, चाहे ये पांच बाण वापस ले ले और साथ में चाहे मेरी जान ले ले, लेकिन एक बार मुझे अपने मुख से माँ कह दे बेटा, एक बार माँ कह दे करण, बस एक बार माँ कह दे। मैं तुम्हें एक बार नहीं, जब तक जीऊंगा माँ कहता रहूंगा, लेकिन तुम मेरी माँ और मैं तुम्हारा बेटा हूं। मैंने सुन लिया और मैंने मान लिया कि तू मेरी माँ है और तूने मुझे कंवारेपन में 9 महीने गर्भ में रख करके जन्म दिया, लेकिन मुझे यूं और बता दे कि मेरे पिता कौन है। तूने कंवारेपन में मुझे जन्म दिया और तूने अपने मुख से बता दिया कि मैं तेरी माँ हूं और तू मेरा बेटा है। ऐसे ऐसे मैंने 9 मास गर्भ में रखा और गंगा नदी में बहा दिया। लेकिन इतना रहम और इतनी कृपा कर दे, मुझे यूं बता दे कि मेरे पिता कौन हैं, क्योंकि दुनिया में मुझे सूत पुत्र कह करके पुकारा जाता है। पिता अधिरथ हैं, राधे पुत्र के नाम से जाना जाता हूं, लेकिन आज कुंती सुत मेरा नाम पड़ा है। तो आखिरकार मैं ये भेद, ये राज, ये तेरी मजबूरी सुनना चाहूंगा। सुन ले करण, जो तू सुनना चाहता है, आज वो सारा भेद मैं तुझे बताऊंगी। हाँ। सुन। सुनाओ। मैं सब तरियां लाचार हुई। मेरा जी रोवे जण क्या कह दे। अच्छा। हाँ। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मैं सब तरियां लाचार हुई हो, सब तरियां लाचार हुई, मेरा जी रोवे क्या कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। माली बन के सींचा ना पर मेरा लगाया बाग है तू। इस कुंती के लिए जन्म से राग नहीं बैराग है तू। अरे मैं पापण भर पाई जग में इस जीने के खाड़े ते। करण बली तेरे दोष लग्या है, मेरे कर्म के माड़े सै। मैं माता तू बेटा मेरा, के फायदा बात उघाड़े ते। गुण गाही लिकड़्या करते, हिरदे गूलर का भाड़े ते। लाख छुपाओ ना छुपती रे, लाख छुपाओ ना छुपती रे, दिल की बात निगाह कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। अरे एक रोज का जिक्र महल में दुर्वासा ऋषि आया था। वशीकरण मंत्र सेवा कर दुर्वासा से पाया था। उस मंत्र पे, उस मंत्र पे विश्वास करा ना, सूरज पे अजमाया था। मिटे ऋषि के वचन करण, मन्ने न्यू क्वारी न जाया था। ऐसे कर्म करण वाली को, ऐसे कर्म करण वाली को इस जग में कौन भला कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। करण। हाँ। एक बार हमारे महल में दुर्वासा ऋषि आए थे। अच्छा। मैंने उनकी बहुत सेवा की और फिर सेवा करने के बाद दुर्वासा ऋषि ने मुझे एक वशीकरण मंत्र दिया। हाँ। और ये कहा कि इस मंत्र का जाप तू जिस देवी देवता का नाम लेके, जिसके नाम से कर देगी, उसी देवता के आशीर्वाद से तेरे एक पुत्र की प्राप्ति होगी। और मुझे उस मंत्र पर यकीन नहीं हुआ। मैंने वो मंत्र आजमाने के लिए सूर्य देव का नाम लेके उस मंत्र का जाप कर दिया और फिर तू पैदा हो गया। और जब तू पैदा हुआ, जब मेरी अवस्था कुंवारी की थी, दुनिया की लोक लाज के भय के कारण मैंने आज तक ये भेद छुपा के रखा, लेकिन आज माँ की ममता नहीं रुकी करण। अब मैंने तुझे सारी बात बता दी, अब मुझे अपने मुख से माँ कह दे बेटा। यानी मैं सूत पुत्र नहीं बल्कि सूर्य पुत्र हूँ। हाँ, तूने पूछा था कि तेरे पिता कौन हैं? राधा सुत नहीं बल्कि मैं कुंती पुत्र हूँ। हाँ बेटा। आखिरकार तुमने जब मुझे 9 मास गर्भ में रख लिया, अपने खून से सींच करके मुझे पैदा भी कर दिया, लेकिन वो मजबूरी कौन सी थी कि गंगा नदी में बहा दिया? सुन ले करण। हाँ। भक्ति भाव भजन सेवा कर, सब दुनिया तै खो दी मैं। क्यों फल का अख्तियार नहीं जब बेल हाथ से बो दी मैं। लोक लाज और भय के कारण गात रहा न सोधी मैं। करण सौंप के आई तुझे उस गंगा जी की गोदी में। मांगे अपने जीवन का, मांगे अपने जीवन का, तू तोटा और नफा कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना के माँ कह दे। बहुत अच्छे। जन्म से, हाँ। राग नहीं बैराग है तू। लड्डन सिंह दिया बता राजबल, मेरे कर्म का भाग है तू। माता कह के बोल लाडले, मेरे पेट की आग है तू। अब खा के मरूं कटार जो हटके। ओ, खा के मरूं कटार जो हटके। अब कुंती तेरी जुबां कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना ते माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना ते माँ कह दे। मैं सब तरियां लाचार हुई हूँ। ओ, सब तरियां लाचार हुई, मेरा जी रोवे अब क्या कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना ते माँ कह दे। मेरा मन भर जागा मान करण,